नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। राठोड परिवारेरे दुखेरे दुकोटामर जमे विये, दुरे दुरेती आये जको 16 भाई सगासेण, आतेर तांडेरो नायक, कारभारी, हसाबी नसाबी, पंच पुढारी, ग्रामपंचायतीर आजी माजी सदस्य, रनिंग सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, महिला मंडळ, क्रिकेट मंडळ, कबड्डी मंडळ, मंडळ विये जे मंडळेन, सेन जय सेवालाल केतो वियो। आपणेन मालम छ, आज बापून जाणताणी 12वो दन कशासाठी हा केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। शाबास। ये विषय पर हमारो राहुल महाराज आचे त्राती उपदेश कीधो। वाह। वसे त्राती नरेंद्र महाराज आचे त्राती उपदेश कीधो। आजी दत्ता महाराज घनाळा, गणेश महाराज बागजाळी, या आचे त्राती मत पामरासी ते काय थोरपणन पायाच वान पायी बरी। अबे तो जे हमारो हरिभक्त पारायण नरेंद्र महाराज को की भा पेलो पण मन वाटच, ठीक छ, अंगेर विशेष लेणु। हा बा। एक जर काई मुद्दो मांडीने माऊली संजू, एक मुद्दो काई मांडीने तो वो मुद्दे से ले ले जाय। वाह। म्हणजे एके भजनेम तीन तीन चार चार प्रश्न काई किदे टेलर वागजाळीवाळा तो वो दुख वाटत, दुसरो काई वाटेनी मन। हा। भजन एकन प्रश्न दीच। अब नेमका नागेन दूध का परावत ई दिकाळेर छ की आत्मा ई तेरवी कसेर छ ई दिकाळेर छ, यमच काई आम भांबाळ के। अंगाडा म महाराज लोकून विनंती करू छू, एक अंगाडा सोचो तम। शाबास। मामा बरोबर छ? हा। माझर जवळ आला मामा। एक सोचा नी। पाच शेली आणले गावात। पाच एक, एकच झल्ले जाय रो। हा बरी। अतरा बोलतो वियो, म लगेच मार्ग नानक्या से कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की, तपेसरी तपोवन लाल भगवान की, अखंड एक बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, आज के आनंद की। किदो पोरा, किदो पोरा तिरल काशी धाम, भाया रे तारू, लागेन राम घमा घमा। ए, पोरा, ए, पोरा तिरल काशी धाम, भाया रे तारू। ए, लागेन राम घमा घमा। ए, किदो पोरा तिरल काशी धाम, भाया रे तारू, लागेन राम घमा घमा। ए, किदो पोरा, ए, पोरा तिरल काशी धाम, भाया रे तारू। ए, लागेन राम घमा घमा। ए, नायक भीमा मांडो तप, याडी धर्मणी घर लगाई तप। बोल, बोल। भीमा नायक बोत मांड दिनो तप, याडी धर्मणी घर लगाई तप। हा, हा, हा। जगदंबा बोला, हा। वागेबाळ बोला, वागेबाळ बोला, भीमा तू थोर थाम, भाया रे तारू थोडा घम घम घम। ए! तोरा, ए! तोरा तिरल काशी धाम, भाया रे तारू। ए! थोडा घम घम घम। आओ! आज 12वे दने कनेती, आज 12 दन वेगे तुकाराम बापून। आज धडतो तुकाराम बापू स्वर्गेमय छेनी। हा बा। महाराज कसो रे? धडतो आता ये पै छेनी। पब्लिकेमय छेनी। पब्लिकेमय छेनी। छेनी रे। तुकाराम बापू विये कत एर नेमका शोध लगावा। हा बा। जना, हा। ये बेटे विये गोरमाटी अतरा काई लारेर ऐतिहासिक लोक छ, तमार जे कार्यक्रम छ दहावी, तिसरो दन, हा बा। 12वे दन डाले हेट, तेरावी, ये एकही बी शास्त्रेर व्यतिरिक्त छेनी। छेनी रे, छेनी। पण आज नेमकाच आत्मा कत विये। हा बा। अरे आत्मा रूपा देव गणेशु सकळामती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजे। शाबास। ही जेम छ आत्मा, पण आज आत्मा नेमका आपण दुसरे बेठे बी आत्माती काही लेणी छेनी। म्हणजे लेणी छेनी पण हम उठून जावा। हा। आपण फक्त तुकाराम बापूरो जे एक कुडी छोडन आत्मा गोच। शाबास। ये तुकाराम बापूरो आत्मा जे कुडी छोडन गोच, आज फक्त 12 दन वियेच। हा, बरं। आणि एक तो के मेलेच, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी, या परी उत्तम किरीटी रचिली नाही पारथा गा। शाबास। शास्त्र व्यतिरिक्त बोलेर छेनी तुकाराम भिया। हा बा। पण तम केरे छो भाई यम लेगो। हा नी। आता तो शास्त्र केरोच, यमाचा पाहुणा प्राणी होय। पण तम मनक्या छो नी। हाव नी। पण तमने यम कसेन लेगो? कसे? म्हणजे वसारू भजन कच। की तो पौरा। मारी बापेन। ए भीमा, भीमा, मारी बापेन, पुछु री कोनी म तारी जातेन। तार कुळ कोनी पुछु री म। कोनी। देश पटिपम, हा। काना कोपराम, हा। सारी जगेम करू तारो नाम रे भाया रे तारो घोडा गंडाव घमा घम। जय रे। जे वेळेस रामेरो अन मामा तुकाराम मामार आत्मारो हा बा। वाद संवाद चालरो तो। शाबास। जर केरी खिशे माईती 10 रुपयार टेलर नोट काढेर वे तो चालच मनक्या। हा बा। मामा, अडगामेवाळा, एक 10 रुपयार नोट काढेर वे तो खिशे माईती चालच। चालच, चालच। एक कुडी माईती आत्मा जायेर वेळा काय अतरा सोपा छेनी रे। छेनी रे। की आयो अन झला दिने रामेन। हा, हा। अरे भजनेर दुसरो कडवो कच। हा। काई स्वर्गेती आयो रे संदेश बलाणो आयो। मेरो काई स्वर्गेती आयो रे संदेश बलाणो आयो मेरो। ओ हो हो। काका स्वर्गेती आयो रे संदेश बलाणो आयो। रामेरो। जन वो आत्मा केरो तुकाराम मारा मामारो। आत्मा, वो रामेन बोलरोच, 1 मिनिट दे द एके बेटाती बोलू। 1 मिनिट दे द मारो छोराती बोलू छू। परिवारे माई सुदो समझान केदू छू मारो राम बलाणो आयो। मेरो काई स्वर्गेती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। हो, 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 हो। भगवंते कंती प्रार्थना करोच तुकाराम मामा, म कोनी करो, मार काई छेनी मित्र, म काई जा, म एक भाई छो आतेरो। म भजन्या छेनी, फक्त ओ संदेश देरोच तुकाराम मामा, 1 मिनिट दे त मार बेटाती बोलू छू। घरे तारे म आचो रीजो समझान केदू छू मारो राम बलाणो आयो। रामेरो। राम बलान लेगोच। हा। मग तो तुकाराम महाराजे बापून आज 12वो दन छ। पेले दन तुकाराम बापू तो चलो गो तो होटो आयो। आयो। अन आज, हा। जे दन पेले दन मट्टी कर देते। हा। जन वर पर, वर पर। अब घर छोडू। शाबास। मनक्याला। हा बनी। मट्टी बी घेते नी। हा बा। घेते नी। जन वो विचार कररो तो। अन वोतेरही वात मन लाभी कोनी। तुकाराम मारा मामार मट्टी करी आये अन घर आये लो। टेलर घर आये नी। अन आता एक दी तीन लोकून माईती एक मनक्यान केला तू उबर कार्यक्रमे पर। शाबास। हा, वो हुबरो। अन वो केरो, ए पवन पवित्र परमेश्वरा तारकन तुकाराम बापूर आत्मा आईची अन आज जागात। शाबास। महाराज, पण जागा आज कत? ऊपर। नक्की, नक्की ठेरावा, नक्की शेवेन, हा, बा। मै बी तमारोच। हा, बरं, ऊपर। टेलर जागा ऊपर आज। केरे तरी। सरी भिया? ऊपर जागा आज नी मांगे नी। हेलो। हे पवन पवित्र परमेश्वरा, तुकाराम बापूर आत्मा आईची ना, आज जागा तर त्रिकाल शांती द तारकन। शाबास। जागा ऊपर आज। अन स्वर्गेर देव जको दररोज आलडा रेच की हमनेन जन्म हेट वेणू। शाबास। मार मनेर काहीच रेनी भेन। पुराव छ, स्वर्गीयचे अमर विचिताची देवा, स्वर्गीयचे अमर विचिताची देवा, मृत्युलोकी जन्म व्हावा आम्हा। अब येर निदान काढा टेलर आपण। आपण केरेचा उच्च, उच्चेवाळ मांगरेच हेट। म्हणजे आ मेळ छेनी। हाव नी। मेळ कती छ काई मेळ? अडगामेवाळो मामा, मेळ छेनी रे। हेटेर कत बरका रेच? उच। उच। हा। उचेर कत आलडा रेच? हेट। पण दुसरो प्रमाण विचारे भात तमनेन, स्वर्गेम काई कमी छ? हा। नेमका स्वर्गेम काई कमी छ? जन दुसरे वाक्यम केव, स्वर्गे तो ऐसे नाही कवळ काई काल्याचे, स्वर्गेचे अमर विचिताची देवा मृत्युलोकी जन्म व्हावा मा। स्वर्गेम ई छेनी माय बापू, ई ठाट अतच। हा बा। पच येर उत्तर जर काढते बेस्या टेलर तो रातही पुरेनी तरी काढन देका। कळाला। हा, हरिभक्त पारायण आत्माराम महाराज रेवाळो अडगाम मामा सामती 21 रुपयार भेट होज, भेटी बद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। पच आपण कथा आहे, येर उत्तर आवत कळाला। मिळाला नाही। देवेन कळरोच आत्मा मामा, पण मळरो कोनी? मिळाला। पण कळाला नाही। आपल्यान मळगो पण कळरो कोनी। हा बा। ये मध्ये कुछ से सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी. या परी उत्तम किरीटी रचिली नाही पारता गा. शाबास। पण वा, दिकायन टेलर आडोच। शाबास। दिकायन आडो। आप सेच कास्तकार छा। हा बा। दिकायन बळद सुपर। हा, आडो। आडोच। हा बा। पण एकला काई तासेन लगाय तो तास सुट काढ। काढच। गावडी दिकायन आड छ। पण दूध काढन देख, धार सुट सट। सट छ। मनक्या सुदो सट छ। पण वागणूकेन आडो छ। हा बा। वरसारू भजनेर कडवो कच। काई स्वर्गेती आयो रे संदेश, पधारो आयो रामेरो। काई स्वर्गेती आयो रे संदेश, पधारो आयो रामेरो। ए, दुसरो मिनिट देत मारी बेटीती बोलू छू। दुसरो मिनिट देत मारी छोरीती बोलू छू। बेन भाई या तेरी जो समजान केदू छू मारो। आयो, आयो रामेरो, आई स्वर्गेती आयो रे संदेश, पधारो आयो रामेरो। हो, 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 हो। म कोनी केरो, तुकाराम महाराज वो रामेन केरो छ। दुजा मिनिट देत मार बेटीती बोलू छू। भाई भाई आछे रीजो, भेन भाई समजान केदू छू मारो राम, बलाणो आयो रामेरो। शाबास। अरे येन तो येम गिम कोई ले जाईनी, येम ले जावच। हा बा। टेलर, काई महाराज बलार मधुकर महाराज येन रिवर्स गिअर मार दिनो रे बात बात। हा। यमई ले जायनी, मधुकर महाराजच केरो। हा। आणि यम ले जावच बी मधुकर महाराज केरोच। हा बा। हा, ई एवढी मन केतू आयेनी पण। मन ई बात केतू आयेनी तुकाराम भिया। जैसे जैसे खावावे अन्न तैसे होई मन, जैसे पिवावे पाणी तैसी चालेल वाणी। कारण यमाचा पाहुणा प्राणी होय। म कोनी केरो बेन, न तो मोपली आहे ना आट्याती मन दबाय, तो मन काई धासळो वेनी न गाडी चलाणो वेनी टेलर। यमाचा पाहुणा प्राणी होय। पण प्राणी म्हणजे काई? हाड मांस खायवाळो। हा। ओर नाम छ प्राणी। प्राणी। जिभेती पाणी पीवाळो ओर नाम छ प्राणी। पण आपण प्राणी जर खाते खाते विया, प्राणीन जर वापर करते विया, तो एमे स्वाय दुसरो तमने ले जावो कोई छेनी। छेनी रे। भजन केरो छ, काई केरो छ भजन। पण येर सारू जर येमेर बंधने माईती तुटेर विये तो काई साधन छ, साधन सोपा छ। नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो। सेवा भाया, नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो। सेवा भाया, नाम ले लो। सेवा भाया, नाम ले लो, नाम ले लो, कोटी वाले, नाम ले लो। नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो। आई भाया, नाम ले लो। हो, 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 हो। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती, नामे करती काई वच, एक मिनिटेम केन देका। बाबा, तार नाम काई छ? हा? सुरेश, तार वाया वियो नी बेटा? हा। सात फेरा फरो। हा। सात फेरा फरेर नंतर कोईतरी बामण र तार वाया। हा। आणि बामण जको हाते माईर हात चढायो। हा बा। आणि वो तार नलवेरीर हाते माईप दिनो। दिनो, दिनो, दिनो। दिनो काई टेलर, सेनच मालम छी बात, काई केर छेनी पण केर वेळा उगी। हा। माईप दिनो। आणि माईपेम काई को बामण, एकदा मालकाचं नाव घे बेटा। कोनी। हा। सुरेश, तार नाम लिदी तार बीर। आयना माईन लग कोई, लग कोई पकडला तर। हा। आयना माईन नाम लिदी। कतरी वेळा नाम लिदी सुरेश? एक वेळा। एक वेळा। हा। जर सुरेश ओर पगेर चप्पल टूटगे तो दराव कोण? सुरेश भिया। नाम कतरी वेळा लिदी? तार नाम कतरी वेळा? एकच वेळा लिदी नी? हा। ठीक छ। हा। ओर कपडा जर साडी फाटगी तो सुरेश दराव कोण? ओन नाम लागे नी। नाम कतरी वेळा लिदी? एक वेळा। एकच वेळा लिदी नी? हा। नक्की? हा बा। ठीक छ। बाई साधारण बीमारी कोनी, हाय कोनी। बाई बीमार पडगी, हॉस्पिटल भरती, पिसा कोण लगाव? हा, सुरेश भिया। नाम कतरी वेळा लिदी? गाडी भाडेती करन ले जाव। एकच वेळा। पण तम केरी तरी एकला नाम लेलो, मागे पुढे उभा राहे सांभाळी, मागे पुढे उभा राहे सांभाळी, आली आघात निवारी। जर काय भगवंतेर एवढी देखला, एवढी विषय, एवढी विषय कमी करता। बाईयो दन, हा। अभी गिलास। हाव नी। ई गिलास, ई गिलास, बागजाळी वाळा मामा। आणि ये गिलासे बी ते खत्म नाम छेनी। छेनी रे। ए गिलासे पर नाम छेनी। परल शेजारणी एन चोर ले जाय तर मालकणेर तर हिम्मत वच काई मार गिलास के? के? का हा? नाम छेनी। नाम छेनी। हा। आणि ये गिलासे पर नाम रोवे तो 3 वर्षेर बाद निकळे तर। 3 वर्षे घरेम गो। हा। आणि चौथे वरस काढ तरी नामे वाळो भांडा एक दन मालकेर घर आवच। हा। होती नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो। आई भाया रो नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो। आई भाया रो मुळा रो। नामेती रे घर साधन। ओ नामेरो करो साधन, छूट जावच रे यमेर बंधन। हा, हा, हा। खरो नामेरो करो साधन, आते भले तुट यमेर बंधन। बोल रे थोडा। जेरो वच भलो नाम लेलो, नाम लेलो। नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो। आई भाया रो नाम लेलो। हो, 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 हो। पण हमार गत कस वेगी? हा, गत। हा। गती केवळ लागत आत्माराम मामा। हा नी। एक राजार। टेलर, एक राजार बेलूराम। आणि वो प्रधानेन मेलो वागजाळीन। शाबास। प्रधानेन मेलो, हा, वागजाळीन। जोरे लागो। तो वागजाळीन जो, हा, होते ती सोंडा जो, हा, आन सिंग सर्कल फरन आजो, होटो मारकन आजो। काई? मार दी प्रश्नेर उत्तर कोई दिये, हा, तो 25 लाख रुपया 5 एकर खेती। दुचू के लागो। पण मार राजार आसो केणी छ टेलर। हा। मुंडेती केवाळो छेनी। केवाळो छेनी। हा बा। मुंडेती केवाळो छेनी। लग्न बी राजा देवाळो छेनी। तरी प्रश्नेर उत्तर किये तो 25 लाख रुपया 5 एकर जमीन। जमीन। हा। अब वागजाळीन दौंडी पिटाय। वागजाळी लोक म्हणजे काय नानक्या हुशार छेनी। हा। ने मुंडेती केरो कोनी। कोनी रे। लक नाही। देरो कोनी। आणि पण काही उत्तर के थोड जाहीरच छेनी। छेनी। पच वोते ती सोंड्यान गे। हा। सोंड्यान ही जमो कोनी। कोनी रे। पच आंगन निकळे आळसिंगा सामून धनगर जको मेंढी चरारो। हा। अन ओन गरज र तंबाखू। शाबास, धनगरेना। बेनोय कशेर गरज र? तंबाखू तलप र ओन। हाव नी। पण वो प्रधानेन हाकारे, प्रधान, हा। एके मिनिटे सर, ए बाबा, काहीच मन जाय तर। अरे तार काही कोरो बी तो मग काढू चुक लागो। हा, तो पर कुबळी संकट रे द। बाबा मार मालक कोच क लागो, दी प्रश्नेर उत्तर दिये तो 25 लाख रुपयान 5 एकर जमीन छ। पण हा, हा। कोईच मळरे कोनी, मग कुचू क लागो। बापू। चाल, मग आऊचू, फक्त मन एक खाणीर तंबाखू दे। दे दे के लागो। पण वोन प्रधानेन लागो तंबाखू दे दे रो निकळ जाय। हा। पिडा काढे रो। हा। तंबाखू दे दिनो निकळो जन के दिनो। ए बाबा, हा। कती जायर छेनी, आऊचू। आऊचू। मिंडी हवाली किदो ओर बाप बिरेर, अन बिरेर हवाली किदो अन निकळो। निकळो। राजा, कोईच तो कोनी मळे बाप क लागो, फक्त ई धनगर छ। हा, ई आयच के लागो तार प्रश्नेर उत्तर के। प्रश्नेर उत्तर देवाळो। हा। राजा के लागो, किसको कहूं क लागो, छोटा बड़ा सबके दिल में वो भी खुद्दा खड़ा क लागो। शाबास। बेस, बेटो तो राजा सिंहासने पर, हा। धनगर जान हुबो छ। अरे वा। पेलो प्रश्न राजा किदो आत्मा मामा। हा। बापू। आंगळी आंगाडा कतरी बतायो? एक। अन पच? दी। मुंडेती को काई? कोनी। लक्कन देरोत काई? हा, हा। धनगर आंगई कोनी दिटो। हा। तेनर आंगई कोनी दिटो। हा। पाचई कोनी दिटो, धनगर के लागो। हा। जना राजा सिंहासने परती कधी गयास? शाबास। असो महात्माच कोनी मळो। हा, हा। दुसरो प्रश्न सांभळ के लागो। हा। दुसरो प्रश्न राजान कच टेलर, एवढी लक्ष रेत। हा, गोलाकार। जन धनगर आंग की पाच काही देखेरनी, हा। धनगर हानू कर दिनो। शाबास। ए प्रधान, जो के लागो येन 25 लाख रुपया मोजद अन 5 एकर येर नामी खेती करद के लागो। करद के लागो। तोही प्रश्नेर उत्तर दिनो। हा। पर प्रधान हुशार। शाबास। एवढी संत नामदेव राया लकोच ओवी जको केवाळो छू। हा। एवढी प्रधान र हुशार। हा। अन प्रधान के लागो, राजा, तार कोई प्रश्न मन कळे कोनी। हा। ए, अतरा हुशार मनक्याला ऐकला मार दोई प्रश्नेर उत्तर मळगे, बेईमान की करे छे, काई छ जको मन क कला पच पूछू। हा बा। अरे मावो धनगरेन को के लागो, ये जगेमा, ये जगेर विषय किदो के लागो धनगर उड्या, भगवान एक छ कदी छ? जन उत्तर नीट दिनो के लागो, जगेम भगवान एकच छ। शाबास। म को के लागो, ई पृथ्वी गोलाकार छ, ई कर्तव्य विधि काय टाइम, हा, न तो आपण, ई पृथ्वी गोलाकार छ, जन केतो के लागो, सेसेर फडी छ। शाबास। एन 25 लाख रुपया the, we time आताच विराम करू छु, अंगेर वेळेम केवळ छु, कारण की मग घणोच कन्फर्म बरच मारो काम। सेवालाल भगवान की, तपे श्री तपोवन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय।